छत्रपति शिवाजी महाराज के जयंती म मुखिया भूपेश बघेल करे हे नमन। शिवाजी ल बताइस प्रबुद्ध रणनीतिकार अउ सुगठित प्रशासक। कहिस, स्मरण करत समय सदैव जागथे शौर्यता अउ आत्मविश्वास। कृषि विश्वविद्यालय म स्थानीय कुलपति वाले मामला म राज्यपाल अनुसुईया उइके के आइस बयान। राज्यपाल कहिस, प्रदेश के 14 विश्वविद्यालय म से 10 म हे स्थानीय कुलपति। भाजपा प्रभारी डी पुरंदेश्वरी के प्रदेश प्रवास म कृषि मंत्री रविंद्र चौबे करिस वार। कहिस, भाजपा म प्रदेश के नेतृत्व ल नइ हे तवज्जो, उपेक्षित नजर आवत हे दिग्गज। बिलासपुर जिला के भैंसाझार जंगल म पेड़ मन के लगातार होवत हे अवैध कटाई। जानकारी मिले म मारे गइस छापा। इमारती लकड़ी के गोला के संग क्रेन घलो होइस बरामद। बालोद म शादी के खुशी वाले घर म अचानक पसरिस गम के बदरा। नाती के बरात जाए के दिन दूल्हा के बबा ह फांसी लगा के करिस आत्महत्या, कारण हे अज्ञात। न्यायधानी बिलासपुर म अब सफाई व्यवस्था ल करे गइस अउ भी दुरुस्त। निगम म सात नवा पोकलेन मशीन के आए ले लोगन ल मिलही राहत। महापौर करिस मशीन मन के लोकार्पण। के घर ल करिस नेस्तनाबूद। घर के भीतर रखे अनाज ल चट करके हाथी होइस फरार। अउ प्रदेश म ठंडा अउ गरम हवा के बनत हे संगम। राजधानी समेत कई स्थान म दिखत हे आसमान म बादर। अवइया दिन म बरसा के हल्का फुहार के संभावना। बिलासपुर कोनी के देवनगर म चोर मन सब्जी विक्रेता के मकान के दिन दहाड़े ताला बदला म हरियाणा के टीम कानन ले वीरू नाम के शेर ल लेके जाही वापिस। दुनों जू प्रबंधन के बीच शेर के अदला बदली बर होए रहिस समझौता। हादसा, पुलिस के टीम घायल युवक ला जिला स्तरीय ग्रामीण कबड्डी प्रतियोगिता के फाइनल मुकाबला म वीर शिवाजी कबड्डी क्लब बिलासपुर के टीम के होइस महादेव घाट म कुछ साल पहिली लक्ष्मण झूला बनाए गए। ठीक नीचे बहत पानी म चलथे नाव। जगदलपुर म गुरुवार रात के मिले महिला अउ ओकर 7 साल के लइका के लाश के मामला म उलझिस पुलिस। दुनों के मौत के खबर आए के बाद ले महिला के पति के नइ चलिस कुछु पता। पुलिस अब महिला के पति के करत हे तलाश। बालोद म न्यूज़ 36 के खबर के मिलिस बड़का असर। ट्राई साइकिल के मांग करत दिव्यांग के खबर ल प्रमुखता ले दिखाए जाए के बाद समाज कल्याण विभाग लिहिस संज्ञान। खबर प्रसारित होए के 24 घंटा के भीतर दिव्यांग संजय ल मिलिस इलेक्ट्रॉनिक ट्राई साइकिल। दिव्यांग के परिवार न्यूज़ 36 लाइव के जताइस आभार। प्रदेश टी20 क्रिकेट के होही आयोजन। मुख्यमंत्री भूपेश बघेल के निर्देश म प्रदेश के पेशेवर खेल मन ला देहे जावत हे बढ़ावा। प्रदेश के कमजोर अउ पिछड़ा क्षेत्र मन के प्रतिभाशाली क्रिकेट खिलाड़ी ला राष्ट्रीय स्तर म करे जाए तियार। जांजगीर जिला म देर रात बाइक अउ ट्रेलर के बीच होइस टक्कर, एक युवक के होइस मौका म मौत। गुस्साए ग्रामीण मन चक्का जाम करके करिस मुआवजा अउ नौकरी के मांग। रूस अउ यूक्रेन के बीच बने युद्ध के स्थिति के कारण अंतर्राष्ट्रीय बाजार म सोना चांदी के कीमत मन म होवत हे बढ़ोतरी। शुक्रवार संझा रायपुर सराफा बाजार म सोना के चढ़िस दाम, सोना प्रति 10 ग्राम होइस 51,700 के पार। बांगो डैम म सेल्फी के चक्कर म फंसिस तीन युवक। ओमन इहां पिकनिक मनाए आए रहिन। अचानक बढ़े डैम के जल स्तर म फंसे तीनों युवक मन ला डायल 112 के पुलिसकर्मी मन द्वारा बचा लिए गइस। कोरबा के सीएसईबी चौकी पुलिस ह एक कबाड़ दुकान ले दू नग मिक्सचर मशीन करे हे बरामद। बताए जात हे कि कबाड़ चोर मन रात के फायदा उठा के वेल्डर दुकान ले मिक्सचर मशीन ला पार कर बेच दिए रहिस। पुलिस के हलचल दिखत ही कबाड़ी मन दुकान छोड़ के होइस 9-2-11। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।